ई कैसन पत्रकारी ह। अरे ई कैसन पत्रकारी ह। लोकतंत्र के चौथा स्तंभ भई, लोकतंत्र के चौथा स्तंभ भई ब्रेकिंग न्यूज चलावता। लोकतंत्र के चौथा स्तंभ भई ब्रेकिंग न्यूज चलावता। असल मुद्दा से ध्यान भटका के, असल मुद्दा से ध्यान भटका के सांझी के दंगल खूब करावता, दंगल खूब करावता। एक बार तू खुद से पूछा, अरे एक बार तू खुद से पूछ, का यह ईमानदारी है। एक बार तू खुद से पूछ, का यह ईमानदारी है। ई कैसन पत्रकारी है, ई कैसन पत्रकारी है। जन सरोकार के मुद्दा, जन सरोकार के मुद्दा गायब भइल बा न्यूज से। जन सरोकार के मुद्दा गायब भइल बा न्यूज से। साहब साहब दिन भर चलाता, अरे साहब साहब दिन भर चलाता इनके ब्रेकिंग न्यूज में, इनके ब्रेकिंग न्यूज में। अरे सोच के देखा, अरे सोच के देखा लोकतंत्र में का यह भागीदारी है। अरे सोच के देखा लोकतंत्र में का यह भागीदारी है। ई कैसन पत्रकारी है, ई कैसन पत्रकारी है। महंगाई सीमा पार भइल, महंगाई सीमा पार भइल, प्रशासन अब लाचार भइल। महंगाई सीमा पार भइल, प्रशासन अब लाचार भइल। गुंडा राज के ग्राफ बढ़ता, गुंडा राज के ग्राफ बढ़ता। सिलेंडर हजारा पार भइल, सिलेंडर हजारा पार भइल। ई सवाल अब के पूछी, अरे ई सवाल अब के पूछी जौन तुहार जिम्मेदारी है। ई सवाल अब के पूछी जौन तुहार जिम्मेदारी है। का यह पत्रकारी है, ई कैसन पत्रकारी। लोकतंत्र के चौथा स्तंभ के अंदर से खोखला करे में खाली इलेक्ट्रॉनिक मीडिया नहीं, प्रिंट मीडिया का भी बहुत भरपूर रोल बाटे। अखबार के पूरा पेज भरल बा, अखबार के पूरा पेज भरल बा गुटखा के विज्ञापन से। आ देखा जनता त्रस्त भइल बा भ्रष्ट नेतवन के शासन से, भ्रष्ट नेतवन के शासन से। लंबा लंबा लेख लिखल बा, लंबा लंबा लेख लिखल बा साहब के गुणगान में। लंबा लंबा लेख लिखल बा साहब के गुणगान में। आ तनिको कवरेज ई ना दी है, अरे तनिको कवरेज ई ना दी है खेत में मरत किसान के, खेत में मरत किसान के। टीआरपी के खेल चलत बा, टीआरपी के खेल चलत बा। यह इनकर दुकानदारी है, यह इनकर दुकानदारी है। अरे का यह पत्रकारी है, ई कैसन पत्रकारी है। लोकतंत्र के चौथे स्तंभ पर मेरी व्यंग रचना आप सभी को कैसी लगी जरूर बताइए। बहुत बहुत धन्यवाद।